आई जा आप लोग के समक्ष एगो सामाजिक गजल बा, बड़ा सुंदर भाव बा। एक गीत में बतावल गइल बा कि कैसे ही संसार ना बदल, लेकिन यहाँ के जौन रहे वाला लोग बा ऊ बदल गइल बा। धरती हुए बा, आकाश हुए बा, लेकिन यहाँ के लोग बदल गइल बा। और इन लोग के अंदर कोनो प्रकार के प्रेम भावना नहीं थे। कौने भाव में गीत बाटे आई सुनल जा कि जग में बाग लगल स्वार्थ के, हाथ में कपट के बाटे यारी। बीसक थैली जीभ राखी के, प्रेम करे बरियारी। कि संस्कार के जरल खोता, छत्तीस बनेल नर नारी। कि राह में काटा बिछा के हरी, हाँ से पारा पारी। कहे के बा कि दुनिया न बदलल बाकी, दुनिया न बदलल बाकी। अरे बदल गइले लोग हो के कितना नीमन बा। अरे नहीं खे काहे जोग हो, दुनिया न बदलल बाकी, दुनिया न बदलल बाकी। बदल गइले लोग हो के कितना नीमन बा। नइखे काहे जोग हो, दुनिया न बदलल बाकी।
विश्वकर्मा जी की तरफ से और दादी की तरफ से बड़ा ही सुंदर पुरस्कार। दोनों लोग के चरणों में बार बार प्रणाम, आशीर्वाद की कामना करते हैं। आगे का भाव है, याद करऊ है धरती आदरणीय केदार बाबा की तरफ से बड़ा ही सुंदर पुरस्कार। चरणों में बार बार प्रणाम। याद करऊ है धरती उहे माया काश हो। याद करऊ है, याद करऊ है, याद करऊ है धरती उहे माया काश हो। कारह पहिले कहा काबा तहरा पास हो। प्रेम के सुखाइल नदी, प्रेम के सुखाइल नदी, बढ़े लागल रोग हो। के कितना नीमन बा नइखे काहे जोग हो। आगे के भाव बा, आदरणीय राजेश विश्वकर्मा जी जो कि इस प्रोग्राम के संस्थापक हैं और आयोजक भी, इनकी तरफ से सभी को बड़ा ही सुंदर पुरस्कार। सबकी तरफ से इनके चरणों में बार बार प्रणाम। आगे के गीत के भाव बा कि कैसे इस समाज में, इस दुनिया में इंसान की जगह कुकुर ले ले बा। जितना इंसान कुकुर के ध्यान रखता उतना अगर एगो भिखारी आ जी तो कि कोई कुछ ना देही और माई बाबू कैसे ठोकर खा ले। ई गीत में दर्शावल गई बा कौना भाव में, गोदी में खेले कुकुर महके इंसान हो। गोदी में खेले कुकुर महके इंसान हो। माई बाबू खा ले ठोकर
लोग अपन घर मकान भी एक दूसरा के देख के बनावे ले, और यहाँ तक कि धर्म कर्म भी एक दूसरे के देख के करे ले। कैसे देखा दे